राग रागिनी। राग रागिनी। सुर के देवैया हे शारद महामाई, हे शारद महामाई। माथ नवा के पौरी पड़त हौं, रहिबे मोर सहाई, रहिबे मोर सहाई। मैं बेसुरहा गीत नइ जानों, नइ जानों सुर संगम ला। ज्ञान देवैया हे शारद माँ, मोला बता सुर सरगम ला। अक्षर ज्ञान तोर ले पायेंव माँ, तोर ले सीखेंव जुबानी हो। राग दे दे मोला हे रागनी। गाहूँ रामू कहानी वो। राग दे दे मोला हे रागनी। गाहूँ हे रामू कहानी वो। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। श्री राम जय राम, जय जय श्री राम। ध्यानमूलं गुरुर्मूर्ति, पूजामूलं गुरुपद, मन्त्रमूलं गुरुर्वाक्यं, मोक्षमूलं गुरुकृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। बोलो सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, सभा बीच तुलसीदास की, सदगुरुदेव भगवान की, ग्राम के समस्त देवी देवताओं की, ग्राम के शीतला मैया की, गंगा मैया की, गायत्री मैया की, गौ माता की, ग्राम के समस्त देवी देवताओं की, सत्य सनातन धर्म की। बोलो गौरी शंकर भगवान की। आपके पावन धराधाम भरतनारा, धरसीवा, रायपुर, छत्तीसगढ़ के पावन माटी मा बसे देवांगन परिवार में बहुत बढ़िया आज जन्मोत्सव नामकरण संस्कार के पावन बेला में श्रीमद् रामचरित मानस कथा के आयोजन हे, जहां भगवान श्री सीतापति रामचंद्र जी के पावन कथा सागर म गोता लगइया आदरणीय संत समाज, भक्त समाज में उपस्थित नीर क्षीर परम विवेकी छोटे बड़े, लइका सियान, नौजवान, किसान, मितान और जम्मो संत सुजान, ये गांव के सरपंच, पंच, पटेल, सियान, भागीरथी कस राम कथा के आयोजन करइया देवांगन परिवार के जम्मो सदस्य जन, बाहर गांव से अवइया जम्मो अतिथि पहुना जन, हमर बानी ला आप तक पहुंचाने वाला ध्वनि विस्तार यंत्र वाले भाई साहब, और जहां तक मोर बानी जात, जेन भी जीव के कान में भगवान श्री सीतापति रामचंद्र जी के नाम गुंजायमान हो, समस्त जीव के अंतःकरण में विराजमान परमात्मा ला हमर ये मानस परिवार के डहर ले कोटि से साधुवाद नमन प्रणाम स्वीकार करो आप सब। आवन संत सुजान, बताए गे हे, कहे गे कि मानव के जीवन में भगवत कथा के प्राप्ति होना, मने समझ जा, एकाध दू जनम ला कोन कहे, न जाने कितना जनम के पुण्य रथे, जब संचित हो जथे, तब भगवान के कथा सागर में गोता लगाए के मौका मिलथे। हम और आप सब वो परम सौभागी हन, जेन ला आज भगवत कथा में डुबकी लगाए के पावन मौका मिले हे। भारत देश, जेला ऋषि और कृषि के देश कहे जाथे, जहां के परंपरा, जहां के संस्कृति, जहां के सभ्यता में कोई भी शुभ कार्य जब करना रथे, कोई भी जब यज्ञ हवन, पूजा पाठ, व्रत उपवास जेला सफल करना रथे, तो भारत के माटी में सबसे पहिली भगवान गणेश जी के वंदना करे जाथे। गौरी गणेश के पूजा के बिना, गौरी गणेश के वंदना के बिना न कोई यज्ञ हे, न कोई व्रत हे, न कोई उपास हे, न कोई जप हे, न कोई तप हे, जे पूरा हो। आवा, आज के राम कथा में हम और आप सब यात्रा करे बर जाबो। ओकर पहिली आवन, अपन जिभिया ला हरि के नाम ले, अपन बानी ला पवित्र करत, भगवान गणेश जी के वंदना के साथ आज के राम कथा में यात्रा करे बर जाबो। बोलो सियावर रामचंद्र की, बोलो गणेश भगवान की जय। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। माता जानकी पार्वती पिता महादेवा। जय गणेश देवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। माता जानकी पार्वती पिता महादेवा। जय गणेश देवा। भव से पार करो नाथ, भव से पार करो नाथ, भजन करूं तेरा। जय गणेश देवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। माता जानकी पार्वती पिता महादेवा। जय गणेश देवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। माता जानकी पार्वती पिता महादेवा। जय गणेश देवा। भव से पार करो ना, भव से पार करो ना, भजन करूं तेरा। जय गणेश देवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। माता जानकी पार्वती पिता महादेवा। जय गणेश देवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। माता जानकी पार्वती पिता महादेवा। जय गणेश देवा। जो तेरा ध्यान करे, ज्ञान मिले उसको, ज्ञान मिले। तुझे ध्याऊं, मैं किसको ध्याऊं, मैं किसको? जो तेरा ध्यान करे, ज्ञान मिले उसको, ज्ञान मिले उसको। छोड़ भला और तुझे ध्याऊं, मैं किसको ध्याऊं, मैं किसको? भव से पार करूं ना, भव से पार करूं ना, भजन करूं तेरा। जय गणेश देवा, जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। माता जाकी पार्वती, पिता महादेवा, जय गणेश देवा। एकदंत दयावंत, चार भुजा धारी, चार भुजा धारी। एकदंत दयावंत, चार भुजा धारी, चार भुजा धारी। मस्तक सिंदूर सोहे, मूस की सवारी, मूस की सवारी। एकदंत दयावंत, चार भुजा धारी, चार भुजा धारी। मस्तक सिंदूर सोहे, मूस की सवारी, मूस की सवारी। लड्डुअन का भोग लगे, लड्डुअन का भोग लगे, संत करे सेवा। जय गणेश देवा, जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। माता जाकी पार्वती, पिता महादेवा, जय गणेश देवा, जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। माता जाकी पार्वती, पिता महादेवा, जय गणेश देवा। भव से पार करूं ना, भव से पार करूं ना, भजन करूं तेरा। जय गणेश देवा, जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। माता जाकी पार्वती, पिता महादेवा, जय गणेश देवा। प्रेम से बोलो गजानन स्वामी की जय। चलिए, एक बार आप सबसे निवेदन, जतेक झने भगवान के कथा सागर में गोता लगाए बर आए हो, देवांगन परिवार के ओर से आज के राम कथा के आयोजन हे। अब ओकर मन के कृपा से ही कि आज के हम भगवत कथा में यात्रा करे बर जात हन। देवांगन परिवार के नाम में एक बार आप सब जोरदार ताली बजा दीजिए भाई साहब। मानव के जीवन में जब तीन कृपा बरसथे, तब कहीं जाके अइसन भगवत कथा में, अइसे संत समागम में, अइसे ज्ञान के गंगा में स्नान करे के मौका मिलथे। तीन कृपा के, कुछ करनी, कुछ करम गति, कुछ पुरखा के भाग। सबसे पहली कृपा बताई गई कर्म की कृपा। ए जनम नहीं त कोन्हो न कोन्हो जनम म ते अच्छा कर्म करे हस, जेकर फल हे कि ते ए जगह म बइठे हस। ए जनम में नहीं करे ते कोई बात नहीं, कोई न कोई जनम में करे, तेकर अच्छा कर्म के फल हे, भगवान तोला ए करा भेज दे, ले जा रे। ते मने भगवान के नजर में अच्छा काम करे हस, ते भगवान के कथा सुन, भेज दे। पहली कृपा कर्म की कृपा, तेकर बाद दूसरा कृपा बताई गे, पुरखा के कृपा, पितर के कृपा। घर के बड़े बुजुर्ग के कृपा हे, आशीर्वाद संस्कार हे कि हम ए जगह बइठे हन। अउ तीसरा कृपा बताई गे हे, वो मालिक के कृपा, ईश्वर के कृपा। यही तीन कृपा में आप सुने बर बइठे हो, हम सुनाए बर बइठे हो। ये संसार माया के झमेला, कतको आवत हे, जावत हे, हाँसत हे, रोवत हे, उठत हे, बइठत हे, गावत हे, आय, अइसे संसार चलत माया झमेला। लेकिन ये माया झमेला में याद रखना, संसार में लाख जतन करे इंसान, तीन चीज साथ देने वाला नहीं। लाख जतन कर ले, तीन चीज, अउ तीन चीज में सबले पहली चीज बताई गे, अंधेरा में छाया। आदमी कथे नहीं, संसार में कोई साथ नहीं दे बाबू, तोर छइहां हा तोरे संग में रही, ओकर बाद दुनिया में कोनो साथ नहीं दे। लेकिन याद रखना, अंधियार में चल जा तो छइहां छोड़ दिही, नइ हे देने वाला। बेकारन से कहे गिस कि अंधेरा में छाया, बुढ़ापा में काया। आदमी बहुत घमंड रथे तन के, मोर तन अइसे हे, मोर हाथ अइसन हे, मोर पाँव अइसन हे, हैं? मैं अतेक बने अइसन अइसन कर डरथों। लेकिन अंत काल में एहू साथ छोड़ देथे। आँखी कथे मैं नी देखों, कान कथे मैं नी सुनों, हाथ कथे मैं नी चलों, हैं, मैं कुछ नी करों, कुछ नी धरों, पाँव कथे मैं नी रेंगों। सब थक जथे, यहू मने साथ देने वाला नहीं है। तो अंधेरा में छाया, बुढ़ापा में काया, और अंत काल में बटोरे हुए माया, साथ देने वाला नहीं है साहब। नहीं त आदमी जिंदगी भर हाय पैसा, हाय पैसा, हाय पैसा म गवा देथे। कतको सकेल बटोर के रखते हैं, आखिरी समय साथ देने वाला नहीं है। हाँ? याद रखते, आदमी पैसा कमाए भर ला सीखे हे साहब, दुआ कमाए बर सीखथे। पैसा हर कोई कमा लेथे, दुआ कमाना मुश्किल हे। पैसा कमाना आसान हे संसार में, दुआ कमाना बहुत मुश्किल हे। आदमी कथे नहीं, कोई मरत रथे, अस्पताल में रथे ते, दुआ करो साहब, ठीक हो जाए, बोलो, एक बार दुआ कर दे। आदमी जब कोई अच्छा कर्म करे रथे, संसार के कोई रहे, हमर जान वाले पहचान वाले नहीं रहे। जान पहचान वाले, सगा संबंधी वाले सब दुआ करथे कि वो बने हो जाए गा, मोर अइसन अइसन लागे, वो बने हो जाए। जेकर ले तोर रिश्ता नहीं है, तो तहू दुआ करथे, यदि कर्म अच्छा रहे तो। ये कारण से संसार में दुआ कमाए बर सीख, जे काम आ जाए। राम कथा बहुत बढ़िया कथा है। मानव के जीवन ला सुधारे बर, दिशा निर्देश करे बर, हैं? मानव के दिशा और दशा में परिवर्तन ला देथे राम कथा। ये वो कथा, छहो शास्त्र सब ग्रंथन को रस हे। संसार के जतेक शास्त्र हे, ग्रंथ, ओकर सार निचोड़ हे। एक बार यदि इंसान रामचरित मानस के पठन पाठन कर ले, संसार के कहीं किताब ला पढ़े के जरूरत नहीं है। इतना बढ़िया ग्रंथ है वो। भारत देश के साथ साथ विश्व के 108 देश में राम कथा के जाप होथे। ऐसे हे राम कथा। हैं? बढ़िया, यदि आपके गांव में होथे राम कथा, आप सुने बर आए हो भगवान के कथा। और एक बात और याद रखना, ये वो कथा है, ऐसे कभू मत सोचना, भगवान के कथा ला हमीच मन सुनथन का रे, भगवान के कथा ला हमीच मन सुनथन का? ना बाबा, भगवान के कथा, राम के कथा ला देवादिदेव महादेव सुनथे। भगवान के कथा ला देवी देवता मन सुनथे, सनकादि मुनि मन सुनथे, हैं, सप्त ऋषि मन सुनथे, सब ऐसन हे भगवान के कथा। एक बार त्रेता जुग माही शंभु गए कुंभज ऋषि पाही। सुनेच बर तो कैलाश ले उतर के गिस कि नहीं गिस? हाँ? भगवान जे जगह राम कथा हो जाए, भगवान शिव जी पहुंच जथे, मोर आराध्य के राम कथा। हनुमान जी महाराज आ जथे, सबले पहले आने वाला है और सबसे अंतिम में जाने वाला हनुमान जी महाराज। जे करा राम कथा होथे, 33 कोटि देवी देवता के वास हो जथे। हाँ? भगवान के कथा हो, सुनथे ना, भगवान शंकर निकल जथे, सुनहूं कहिके। तब एक दिन भगवान शंकर रिहिस, बढ़िया तैयार होइस, सुबह तैयार हो गे, कथा सुने बर जाना कहिके। एक हाथ में डमरू, एक हाथ में तिरछूल, बढ़िया तन में भभूति भस्म लगाइस हे, नंदी सवार हे, बढ़िया माला पहिनिस सर्प के, बिच्छू के माला, अउ तैयार होके देखो नंदी सवार होत, चघनेच वाला हे, चढ़नेच वाला हे, मैं भगवान के कथा सुने जाहूं कहिके। ओतकीच बेर पार्वती ओला आवाज लगा दिस, भगवान हे, भोलेनाथ हे। काय पार्वती, कहाँ जात हो तुमन ह? देख, अउ घर ले ते कहीं निकल, देख, पति पत्नी हस न ते ह बराबर, घर वाले ह घर ले जब निकलही, बराबर तोर घर वाली पूछही, "कहाँ जा रहे हो जी?" क्रीम पाउडर लगा, सेंट वेंट चुपर के, टाई कोट लगा के, तैयार होके, मोटरसाइकिल धर के, "कहाँ जा रहे हो?" ते घर ले निकलबे, मने तोर घर वाली पूछही, "कहाँ जात हस?" अउ ते घर में हस, तोर घरवाली एकदम सज धज के घर ले निकलिस, त ते पक्का पूछबे, "कहाँ जात हस?" पूछबे ते ह। भगवान शंकर जात हे, त पार्वती पूछ दिस, "कहाँ जात हस?" भगवान शंकर बताए लगे, "पार्वती, मैं राम कथा सुने बर जात हंव, मैं कथा सुने बर जात हंव मैं ह।" पार्वती कथे, "भोलेनाथ, काय हे, तुमन कथा सुने बर जात हव? अउ महूं लेग जतेंव का?" कितना बढ़िया बात। महूं लेग जतेंव का, मैं भगवान के कथा सुन लेतेंव। भोलेनाथ कथे, "ले बढ़िया हे, चलते हैं। हाँ, चल, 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 अच्छा चीज हे, चल हमर संग के।" नंदी में सवार हो गे भगवान शंकर अउ माता पार्वती राम कथा सुने बर। जात हे, जात हे, जात हे, बड़ दुरिहा म गिस ना, एक जगह रोक दिस। पार्वती कथे, "काबर रोक दे महाराज?" "ए, रुक ना।" रुकिस। नंदी रुकिस तहन अपन उतर गे। उतर के उही करा के मने माटी के पांव पर दिस। पांव परे के बाद ओकर के मने धुर्रा रही तेला माथ में चुपर दिस। पार्वती देखत हे, का करथे दई, का करत हे, का करत हे, को ऊपर देखे, समझ नहीं पाइस ना। भोलेनाथ ला पूछ दिस, कथे, "ए भोलेनाथ।" "काय पार्वती?" "तुमन हा पक्का मने नंदी ले उतर के ओकरा जाके का करत हो? पांव परे हो ना तुमन, हाँ? काबर पांव परे? अउ वहाँ धुर्रा ल माथ में चुपरे, काबर चुपरे?" भगवान शंकर ला पूछिस त भगवान शंकर पार्वती ला बताए लगे, "देख पार्वती, मैं ओकरा जाके पांव परे हूँ, ओकरा के धुर्रा ला माथ में लगाए हूँ। हाँ, उही ल पूछत हूँ मैं, हाँ, तुमन काबर पांव परे हो, काबर धुर्रा ला मने ओकरा के माथ में चुपरे हो, तेला बता।" भगवान शंकर कहे लगे, "पार्वती, ये उही गांव हे बरत नारा, ये उही गांव बरत नारा हे, अब ये उही मंच हरे, जे करा भगवान के कथा होय रही, अउ जे करा भगवान के कथा होथे, वो तो अयोध्या से बढ़ के होथे, तीरथ प्रयाग होथे पार्वती, अउ जेकर भगवान के कथा हो जाए, वो गांव के धुर्रा धुर्रा नहीं, चंदन रथे, ये कारण से वो चंदन ल माथ में चुपरा होथे। पूरा चंदन हो जाथे, भगवान के कथा हो जाए त। गांव अयोध्या हो जाथे, राम के कथा हो जाए त। ये उही बरत नारा हे, तेकर सेती मैं प्रणाम करत हूँ किहिस। पार्वती घलो प्रणाम कर दिस, जय हो भगवान, महूं प्रणाम करत हूँ अयोध्या के माटी ला, बरत नारा के माटी ला। दूनों पांव परिन हे, नंदी में बइठ गे अउ नंदी में बइठ के कथा सुने ल जात रहिस, आगू बढ़ गे। आगू बड़ धुरिहा म गिस ना, एक ठन अउ रोक दिस। अउ रोके के बाद में भगवान शंकर नंदी ल उतर गे, फेर पांव पर दिस, फेर मने वो धुर्रा ल चुपरे लगे। पार्वती कथे, मैं जान डरेंव। काला जान डरे पार्वती? यहू करा मने भगवान के कथा होहे, तेकर सेती तुमन हा एकरा पांव परत हो। भगवान शंकर कथे, ना पार्वती ना। तब ओतका बेर केहेंव त तुमन बताएव ना, भगवान के कथा होहे कहिके, उही करा के मने धुर्रा ल माथ में चुपरे हो, माटी प्रणाम करे। हाँ, त अभी घलो होय होही गा, तभे तुमन मने ए करा पांव परत हो। भगवान शंकर कथे, ना पार्वती, ओ करा भगवान के कथा होय रहिस, तेकर सेती वो माटी के पांव परे हों। अउ वे करा भगवान के कथा भविष्य में होने वाला हे, तेकर सेती पांव परे हों। दुए जगह भगवान शंकर दू जगह के माटी प्रणाम कर दिस, जेकर कथा होथे ते करा अउ जेकर कथा होने वाला रथे ते करा। जोरदार। पार्वती के संग में बढ़िया भगवान के कथा सुने बर। कथा सुन के आगे बड़ जोरदार लगिस पार्वती। अउ कथा बहुत आनंद आया। कथा सुने के बाद आदमी ला आनंद लगथे। कथा सुने के बाद प्रसन्नता मिलथे। कथा सुने के बाद में शरीर एकदम हल्का लगथे। ये कथा के प्रमाण हे। कथा सुने के बाद आदमी एकदम मने टेंशन फ्री हो जाथे। अउ कथा सुने के बाद ये चीज तोला नहीं लगिस, तोर अंदर में मने शरीर हल्का महसूस नहीं करिस, तोला खुशी नहीं मिलिस, तोर टेंशन फ्री नहीं लगिस, त समझ जा, तोला कथा सुने ल नहीं आइस। गलती तोर हे, कथा के नइ हे साहब। पार्वती कथा सुन के आय रहे, बड़ जोरदार लगिस पार्वती ल ना। घर में अपन मने पूछे लगे महादेव, काय पार्वती, वो कथा बड़ जोरदार लगिस मोला, मैं राम कथा सुनाय ना, अच्छा लगिस हे, ले ना अउ बता दे किहिस। कैलाश में बइठार के भगवान शंकर माता पार्वती ला राम कथा बतात हे। चलो, हम राम जन्म के कथा, जेला माता पार्वती ला बतात हे ना, वही कथा श्रवण करबो। बाल कांड, दोहा नंबर 188, कौशल्यादि नारी प्रिय सब आचरण पुनीत, पति अनुकूल प्रेम दृढ़, हरिपद कमल विनीत। यात्रा करे के पहिली चलो, भगवान जी के एक छोट कुन भजन, भजन के साथ आरंभ करथन। बोलो सियावर रामचंद्र की जय।